খাইতে আছে কত বড় যা বাবা যা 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 বাবা যা যা চুপ जा बाबा जा जान में दाऊ है कलिया सुखा गया है पेमानंद पेमानंद साले एक तो फंस गया जा बाबा जा ना सब्जी ले जा बाबा जा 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 कम से उठो जा बाबा जा जा बाबा जा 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 नमारे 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 भी का काला का गाड़ी पलने दी लो एक बस्ता लो गोडनेस ले जा